त देखो संगवारी हो, दे सोनू के शॉपिंग। देखो संगवारी हो, फुल पानी गिरत हे एकदम। मैगी लेना मोर बर। काबर नहीं खा? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर फिर से नया व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज कोरबा में ना बिन मौसम बरसात होत रहिस हावे और हमन ला जाना रहिस मार्केट, विशाल मेगा मार्ट हमन जाबो कहत रहिन संगवारी हो। गाँव जाए से पहले हमन ला कुछ कुछ सामान लेना रहिस हे, दिवाली शॉपिंग, इसलिए। तो संगवारी हो, हमन तो निकल गए हन घर से, रास्ता में हन और हल्का हल्का बारिश फिर से स्टार्ट हो गई रहिस हावे संगवारी हो। तो आप मन चलो न, मतलब ये वाला व्लॉग ला आगे देखो। हाँ, भीग तो ना जाओ पूरा सोनू, ठंडी भी बहुत लगना स्टार्ट हो। संगवारी हो, पानी रुकत नहीं है ना, तो इसलिए हमन जात हन अब विशाल मेगा मार्ट जात हन संगवारी हो। भीग गए संगवारी हो हमन, और अभी तक हमन पहुँचे नहीं हन, रास्ता में ही हन, रुक रुक के आत हन। और सोनू, कैसा लगा तोला भीग के? जाड़। जाड़ लागत का संगवारी हो। और मैं दिखात हँव अपन बैक कैमरा से कितना पानी गिरत तेला। देखो संगवारी हो, फुल पानी गिरत हे एकदम। एक जगह रुके हन हमन, हाँ, ते पेड़ के नीचे में रुके हन संगवारी हो। ये दे बाइक ला खड़ा करके, जम के पानी गिरत हे। मोला भी ठंड लगा सोनू। पानी गिरत हे। पहुँच गए संगवारी हो विशाल मेगा मार्ट, ये दे। और बहुत ज़्यादा भीड़ है, गाड़ी रखे देखा सोनू हर, और बारिश भी होत हे बहुत ज़्यादा, देख सकत हो आप मन हा। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग में, अंदर जाके मिलथन अब। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ है, देख सकत हो आप मन। सोनू गिस हे बास्केट लाए बर। तो देखो संगवारी हो, दे सोनू के शॉपिंग चलत हे। का लेबो, का लेबो? नहीं बा? हाँ? क्रॉप टी शर्ट। चल ना तो नीचे। आओ। वहाँ पे मैं मफलर देखी थी, आओ बताऊंगी तुमको। का के सोनू? एकदम छोटे हे जी वो। देखना वहाँ पे एकदम कीचड़ है ना। ओकर बर का लेबे? लेबो ना। पूरा संगवारी हो, दिवाली की वजह से ना बहुत ज़्यादा भीड़ चलत हे विशाल मेगा मार्ट हर। देख सकत हो आप मन पूरा भीड़ ला। एती मोर सोनू शॉपिंग चल होवत हे ना जी। सोनू शॉपिंग करत हे बेबी, सुन, संगवारी हो। संगवारी मन ला बेबी का। आज क्या करूँ? रसगुल्ला। सोनू, आना जी। ए सोनू, ये दे रसगुल्ला। हाँ। हाँ। दूसरा ले लो। ले ले। देहे में का बा, खाए तो तुमन ला पार्ले, वो भी पार्ले के तो दुकान में तो भी। अच्छा है ना? मैगी लेना मोर बर। मैगी नहीं खा। काबर नहीं खा? हाँ। नहीं खा, नहीं खा। खाहाच, खाहाच। चल, लेके चल। और वैसे पैकेट वाला है नहीं, सोनू, बड़े बड़े वाला है। छोटे पैकेट वाला नहीं है। Hide and seek. तो हमन निकल गेन संगवारी हो विशाल मेगा मार्ट से शॉपिंग करके। अंधेरा हो गे हे, रात हो गे हे और यहाँ पे पूरा ट्रैफिक जैम हे संगवारी हो, और बहुत तेज बारिश भी होवत हे। तो हमन रुक के वेट करत रहे हावन और ओकर बाद जब बारिश थोड़ा कम होइस, ओकर बाद हमन गे रहेन संगवारी हो। छेकाए हन। बारिश के मजा लेत हवन। छेकाए हन संगवारी हो विशाल मेगा मार्ट में, और इतना ज़्यादा मतलब ट्रैफिक है, पूरा बारिश भी होथे बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा संगवारी हो। तो जैसे ही मतलब रोड खाली होही निकलबो, लेकिन बारिश तो बहुत ज़्यादा होत हवय। तो ऐसे जात ना भीग जाबो, तबियत खराब हो जाही, ओकरे बाद रुके हन। ये देखा। गाड़ी निकाले के जगह नहीं संगवारी हो। देखा था, कतका तेज होथे बारिश। तो